امید کرتے ہیں کہ ہم اس علاقے میں چینی سرمایہ کاری اور اعتماد کو لائیں گے، خاص طور پر وی چیٹ ادائیگی کی طرز پر، جو بہت مؤثر اور آسان ہے۔ پاکستان میں گنے کی کاشت میں کون سے مسائل ہیں، یہ معلوم کرنے کے لیے رپورٹر گنے کے فارم میں گیا۔ چونکہ معیاری شہد اعلیٰ سطح کی شہد کی مکھیاں پالنے والے تیار کرتے ہیں، اس لیے انہیں شہد کی مکھیاں پالنے کی جدید تکنیک میں مہارت حاصل کرنی چاہیے۔ ہم ملٹی کیس چھتوں میں مکھیاں پالتے ہیں۔ السلام علیکم ناظرین، پروگرام پاک چائنا ایکسپریس میں خوش آمدید۔ میں ہوں آپ کی میزبان نسرین۔ آج ہمارے اسٹوڈیو میں ایک معزز مہمان تشریف لائی ہیں، بیجنگ یونیورسٹی میں ساؤتھ ایشین اسٹڈیز کی ایسوسی ایٹ پروفیسر ڈاکٹر چنگ جامے صاحبہ۔ پاکستان کی ڈیجیٹل معیشت 36 ارب امریکی ڈالر کے قریب ہے اور ڈیجیٹل ادائیگی کو اثر دینے سے پاکستانی جی ڈی پی میں 7% تک اضافہ ہو سکتا ہے اور اس کی مدد سے 40 لاکھ لوگوں کو روزگار مل سکتا ہے۔ ڈیجیٹل پاکستان کے انیشیٹو کے آغاز سے پاکستان کے لیے کیا نئے مواقع پیدا ہونے جا رہے ہیں، آئیے ہماری رپورٹ دیکھیے۔ وبا سے متاثر ہونے کی وجہ سے پاکستان میں مقامی موبائل ادائیگی کرنے والوں کی تعداد میں تیزی سے اضافہ ہوا ہے۔ حال ہی میں پاکستانی حکومت نے پاکستان میں ڈیجیٹائزیشن کے عمل کو تیز کرنے کے لیے فوری طور پر ڈیجیٹل ادائیگی کے نظام راسٹ کا اجرا کیا تھا۔ علی بابا، علی پے، دوسروں کے علاوہ جیسے ویزا اور ماسٹر کارڈ وغیرہ چین سے یونین پے جیسے بڑے کھلاڑی بھی پاکستان گئے، جو علی بابا علی پے کے ذریعے لائے گئے۔ یہ ای والیٹ کی طرح ہے۔ حال ہی میں اس مہینے کے شروع جنوری میں ہم نے راست نامی ایک پروگرام متعارف کرایا ہے، جو ہمارے احساس پروگرام کا بھی حصہ ہے، جو غربت کے خاتمے کا پروگرام ہے۔ راست چھوٹے کاروباروں اور تاجروں کے لیے ترقی کے مواقع فراہم کرے گی، جو ادائیگی کے روایتی طریقے استعمال نہیں کر سکتے ہیں۔ اسی کے ساتھ ہی اسٹیٹ بینک آف پاکستان 2025 تک سینٹرل بینک ڈیجیٹل کرنسی لانچ کرنے اور 2030 تک سروسز اور ٹیکنالوجی میں ڈیجیٹل اصلاحات مکمل کرنے کا منصوبہ رکھتا ہے۔ 2018 کے شروع میں 8 گروپ ٹی ایم بی کے توسط سے پاکستانی ڈیجیٹل فنانس کے میدان میں داخل ہوا۔ روایتی فنانس کے مقابلے میں ڈیجیٹل فنانس ان کسانوں، ماہی گیروں، نوجوانوں اور خواتین کے لیے مائکرو فنانسنگ خدمات مہیا کر سکتی ہے جن کے بینک اکاؤنٹ نہیں ہیں۔ اگر ہم پاکستان میں ادائیگی کے لیے براہ راست QR کوڈ سکین کر سکیں تو اس سے زیادہ آسانی ہوگی اور سروس چارجز کی بچت ہوگی۔ ڈیجیٹل فائنانس کے ذریعے قرض کا حصول زیادہ آسان ہے۔ اگر آپ کے پاس اسمارٹ فون ہے تو آپ موبائل ادائیگی کر سکتے ہیں، یہ بہت آسان ہے۔ ڈیجیٹل فنانس نے نہ صرف ادائیگی کے ذرائع کو تبدیل کیا ہے بلکہ پورے معاشرے کا طرز زندگی بھی بدل دیا ہے۔ آن لائن شعبے میں موبائل ادائیگی اکثر کریڈٹ کارڈ پیمنٹ، آن لائن شاپنگ، ورچوئل اشیاء، کھانا لے جانے اور دیگر متعلقہ جگہوں میں استعمال ہوتی ہے۔ آف لائن میں یہ بنیادی طور پر چھوٹے اور مائکرو بزنس میں استعمال ہوتی ہے۔ 50 سال سے زائد عمر کے لوگ آف لائن موبائل ادائیگی استعمال کرتے ہیں، خاص طور پر سبزی منڈیوں، سپر مارکیٹوں اور خوردہ سٹوروں میں۔ وبا کے اثرات کی وجہ سے معیشت میں ڈیجیٹل فنانس کا کردار خاص طور سے سرحد پار سے ای کامرس کے میدان میں زیادہ سے زیادہ واضح ہوتا گیا ہے۔ علی بابا گروپ کی وجہ سے مشرقی چین کا صوبہ چیجیانگ طاقتور ڈیجیٹل فنانس کی مدد سے چین میں سرحد پار ای کامرس کا ایک مرکز بن گیا ہے۔ علی بابا گروپ نے روانڈا میں نوجوانوں کو ای کامرس میں شامل کرنے کے لیے روانڈا میں ایک سائٹ قائم کی ہے۔ روانڈا کی کافی اور مرچ بہت مشہور ہیں۔ ہم نے روانڈا کی یہ مخصوص مصنوعات چیانگ کو فروخت کی۔ گزشتہ سال روانڈا کے 20 سے زیادہ نوجوانوں کو ہانگ چو نارمل یونیورسٹی کے علی بابا کالج میں سرحد پار ای کامرس کے 4 سالہ انڈر گریجویٹ کورس میں شرکت کے لیے منتخب کیا گیا تھا۔ تربیت اور تبادلے کے ذریعے بیلٹ اینڈ روڈ ممالک کے زیادہ سے زیادہ نوجوان لوگ سرحد پار ای کامرس کے ذریعے ملازمتیں تلاش کر سکتے ہیں یا کاروبار شروع کر سکتے ہیں۔ ہمارا منصوبہ ہے کہ اس ماڈل کو بیلٹ اینڈ روڈ راستوں کے ساتھ منسلک مزید ممالک تک بڑھایا جائے۔ پاکستان بھی ڈیجیٹلائزیشن کے عمل میں زیادہ سے زیادہ لوگوں کو ٹیکنالوجی کی سہولت اور معاشی قدر سے مستفید ہونے کے قابل بنانے کا منصوبہ رکھتا ہے۔ کیونکہ چین میں ہم نے دیکھا ہے کہ چین میں پلیٹ فارم ای کامرس کا استعمال دیہات کی زرعی پیداوار اور دیہی مصنوعات کی تشہیر کے لیے کیا جاتا ہے، اور غربت کے خاتمے کی حکمت عملی کے ایک حصے کے طور پر کسانوں کی استطاعت کار بڑھانے کے لیے موبائل کے استعمال کی تربیت دی گئی ہے۔
कि किस तरह मुस्तहकम ई कॉमर्स स्टोर्स का इस्तेमाल किया जाए और वो अपनी मसनूआत की तशहीर करें। लिहाजा हम चीन की कुछ कंपनियों के साथ मिलकर काम कर रहे हैं ताकि हमारे अपने गुर्बत के खात्मे के प्रोग्राम के तहत पाकिस्तान में ऐसा ई कॉमर्स प्लेटफॉर्म कायम किया जा सके। पाकिस्तान में सरहद पार से ई कामर्स के बढ़ते रुझान के साथ साथ डिजिटल फाइनेंस को दरपेश सबसे बड़ा मसला ये है कि मुख्तलिफ ममालिक के दरमियान माली रुकावटों को कैसे हल किया जाए। सरहद पार से ई कॉमर्स की तरक्की और बैनुल-अक़वामी तजारत के हुजूम में इजाफे के साथ फ़िलहाल मुख्तलिफ ममालिक में सरहद पार अदायगियों में तसलसल नहीं है और पेचीदा तरीक़ेकार और दीगर मसाइल को फौरी तौर पर हल करने की ज़रूरत है। हम उम्मीद करते हैं कि अदायगी के दरमियानी लिंक्स को कम करेंगे और तजारत को ज़्यादा हमवार और सहल बनाएंगे। लिहाजा हम उम्मीद करते हैं कि हम इस इलाके में चीनी सरमायाकारी और एतमाद को लाएंगे, खास तौर पर वी चैट अदायगी की तर्ज पर, जो बहुत मौसर और आसान है। जान साहिबा, आपकी मालूमात में क्या इस वक्त पाकिस्तान में डिजिटल अदायगी एक काबिल-ए-इत्माद जरिया है? अच्छा, तो मेरे ख्याल में अभी तो ज़्यादा नहीं, क्योंकि अभी तो बड़े पैमाने पर नहीं है, क्योंकि तो पहले पाकिस्तान में वो तो माशरे माहौल है, आम लोगों तो ज़्यादा मालियाती मैदान में शामिल नहीं होते हैं, यानी जो मालियाती मालूमात के बारे में बहुत कम जानते हैं, इसलिए वो डिजिटल अदायगी का तरीका है वो सन 2015 में तो पाकिस्तान में मुतारिफ कराया गया। उस वक़्त हुकूमत की तरफ से और वर्ल्ड बैंक, आलमी बैंक की तरफ से वो मुयसर या मुतारिफ करने लगे, लेकिन तो आम लोगों के लिए इसमें तो शायद मालूमात कम है। लेकिन एक अच्छी बात यही है कि पाकिस्तान में वो नौजवानों की तादाद बहुत बड़ी है, उनके लिए वो डिजिटल अदायगी एक अच्छा तरीका है और वो तेज़ी से सीख सकते हैं, इस्तेमाल कर सकते हैं। इस बारे में मज़ीद बात करने के लिए इस वक्त हमारे साथ मौजूद हैं बीजिंग से नेशनल बैंक ऑफ पाकिस्तान के चीन में रिप्रेजेंटेटिव जनाब मोहम्मद शारिक साहब। चीन की डिजिटल अदायगी को चीनी इंटरनेट की कंपनियों ने फ़रोग़ दिया है, क्या पाकिस्तान भी इसी रास्ते पे चल के इस निज़ाम को राइज कर सकता है? तो मैं समझता हूँ कि इंटरनेट ने जिस तरह से हमारी ज़िंदगी के दूसरे शोबों में पॉजिटिवली असर किया है, इसी तरह से डिजिटल पेमेंट की सर्विसेज को फराहम करने में भी तो इंटरनेट कंपनियों का एक बहुत ही बड़ा अहम रोल है जो कि उनको अदा कर रही हैं और मज़ीद भी उसके अंदर बेहतरी की गुंजाइश मौजूद है। पाकिस्तान और चाइना टेक्नोलॉजी दूसरे शोबों की तरह टेक्नोलॉजी के शोबे में के अंदर भी बहुत ही क्लोजली काम कर रहे हैं और पाकिस्तान में डिजिटल पेमेंट्स और डिजिटल प्लेटफॉर्म सर्विसेज और एक टेक्नोलॉजी रेवोल्यूशन की तरफ भी काम कर रहे हैं, जिसके अंदर के दोनों ममालिक की कंपनीज मिलकर वो अपने सार्फिन को बेहतरीन से बेहतरीन सर्विसेज फराहम करने की कोशिश कर रही हैं। तो और इंटरनेट कंपनियों का इसमें बहुत ही अहम रोल मौजूद है जो कि उनको अदा करना चाहिए और वो कर भी रही हैं। आखिरी सवाल ये है कि आप एक तजर्बा कार बैंकर हैं और चीन में भी तवील अरसे से तैनात हैं, तो आपके ख्याल में इस अमल में पाकिस्तान के बैंक्स कौन सा किरदार अदा कर सकते हैं? पाकिस्तानी बैंक्स का भी डिजिटल पेमेंट्स में बहुत ही अहम रोल है और बल्कि मैं तो ये समझता हूँ कि जो बैंक टेक्नोलॉजी को अडॉप्ट नहीं करेगा वो बैंकिंग के शोबे के अंदर बहुत पीछे रह जाएगा और आने वाले दिनों में तो मैं ये समझता हूँ कि हमारी काफ़ी हद तक जो बैंक्स की ब्रांचेज़ हैं और ख़ास तौर पर छोटी ब्रांचेज़ जो कि रेजिडेंशियल एरियाज़ में मौजूद हैं कि जो कि सार्फिन को सहूलियात फराहम करने के लिए उनको जो बंद करने की तरफ जाना पड़ेगा। तो मैं समझता हूँ कि बैंक्स का किरदार इसमें बहुत अहम है और उनको भी जितना जल्दी हो सके डिजिटल पेमेंट्स और डिजिटल प्लेटफॉर्म की तरफ शिफ्ट होना पड़ेगा ताकि वो ज़्यादा से ज़्यादा सार्फिन को सहूलियात मुहैया कर सकें। पाकिस्तानी मीडिया के मुताबिक पाकिस्तान में चीनी की किल्लत की वजह से चीनी और इससे बनी हुई चीज़ों की कीमतों में खातिर खा इजाफा हुआ है। पाकिस्तानी हुकूमत ने मज़ीद 5 लाख टन चीनी दरामद करने का फैसला किया है। पाकिस्तान में चीनी की सन्नत के बारे में जानने के लिए चाइना इकनॉमिक नेट के रिपोर्टर्स पाकिस्तान में एक गन्ने के फार्म में आए हैं। हमारी रिपोर्ट देखिए।
पाकिस्तान में गन्ने की काश्त का रकबा दुनिया में 5वें नंबर पर है। इसके बावजूद इसकी फी हेक्टर पैदावार दूसरे ममालिक की निस्बत बहुत कम है। मिसाल के तौर पर 2018 में पाकिस्तान की गन्ने की पैदावार 62 टन फी हेक्टर थी, जो दुनिया की औसत 73 टन से बहुत कम है। पाकिस्तान में गन्ने की काश्त में मौजूदा मसाइल क्या हैं? इस मकसद के लिए रिपोर्टर ने पाकिस्तान में गन्ने के एक फार्म का खसूसी दौरा किया। मेरे वालिद साहब की 32 एकड़ ਜ਼ਮੀਨ है, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮਤਲਬ ਅਸੀਂ 20 ਕਿੱਲੇ ਕਮਾਦ ਬੀਜਦੇ ਰਹੇ ਹਾਂ। ਬਾਕੀ 12 ਕਿੱਲੇ ਕੋਈ ਪੱਠੇ ਜਾਂ ਕੋਈ ਮੁੰਜੀ ਜਾਂ ਕਣਕ ਬੀਜ ਛੱਡਦੇ ਸੀ, ਤੇ ਉਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਸਾਨੂੰ ਮੁਸ਼ਕਲ ਪੇਸ਼ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈਗੀ ਹੈ, ਤੇ ਅਸੀਂ ਕਮਾਦ ਮਤਲਬ ਵੇਚਣੇ ਲਗਾਣੇ ਛੱਡ ਦਿੱਤੇ ਨੇ। ਜਿੱਥੇ ਅੱਗੇ 20 ਕਿੱਲੇ ਕਮਾਦ ਸੀ, ਉੱਥੇ ਹੁਣ 7-8 ਕਿੱਲੇ ਕਮਾਦ ਬੀਜੀਗਾ ਕਿ ਸਾਡੇ ਮਾਲ ਦਾ ਵੀ ਸਰਦਾ ਰਵੇ ਤੇ ਕੁਛ ਮਤਲਬ ਮਿਲ ਤੇ ਸੁੱਟ ਲਈਗਾ। ਤੇ ਜਿੰਦੇ ਚ ਅੱਗੇ ਬਿਹਤਰੀ ਤਾਂ ਕੁਛ ਅੱਗੇ ਵਜ਼ਨ ਨਾਲੋਂ ਆ ਗਈ ਹੈ, ਲੇਕਿਨ 700-800 ਮਣ ਗੰਨੇ ਦਾ ਵਜ਼ਨ ਆਉਂਦਾ ਹੈਗਾ। ਤੇ ਜਿਹੜਾ ਗੰਨਾ ਕਾਣਾ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਕੁਛ ਇਹਦੇ ਤੋਂ ਵੀ ਬੰਦੇ ਚੱਲ ਗਏ ਨੇ। गन्ने की काश्त के रकबे में कमी सिर्फ इस वाहिद फार्म तक महदूद नहीं है। 2019 से लेकर 2020 तक पाकिस्तान की गन्ने की मुजमुई पैदावार 67.17 मिलियन टन से गिरकर 64.77 मिलियन टन हो गई, जो 3.8% कम है। बताया जाता है कि इस अरसे में काश्त किए गए गन्ने का कुल रकबा 1.06 मिलियन हेक्टर है, जो गुज़श्ता साल के 1.1 मिलियन हेक्टर के मुकाबले में 40,000 हेक्टर कम है। हुसैन ने हमें बताया कि इसकी बुनियादी वजूहात नाकाफी कीड़े मार अद्वियात और खादें हैं। ਦਵਾਈਆਂ ਹੀ ਆਣਗੀਆਂ ਜਾਂ ਕੋਈ ਖਾਦਾਂ ਆਣਗੀਆਂ, ਬਸ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮਸਲਾ ਹੱਲ ਹੋ ਜਾਏ ਵੀ ਜਿੰਦੇ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਖਾਦ ਅੱਛੀ ਮਿਲੇ ਤੇ ਥੋੜੀ ਖਾਦ ਨਾਲ ਸਰ ਜਾਏਗਾ। ਅਗਰ ਹਲਕੀ ਖਾਦ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਲਦੀ ਪਏਗੀ, ਉਹ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਜ਼ਿਆਦਾ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਪਾਉਂਦੇ ਨੇ, ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਕਮਜ਼ੋਰ ਹੁੰਦੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। इंटरव्यू के दौरान रिपोर्टर को मालूम हुआ कि अगर आप आला मयार की खाद इस्तेमाल करते हैं तो 2 से 3 बोरी खाद से फी एकड़ गन्ने की आला पैदावार हासिल हो सकती है, लेकिन यकसा नताइज हासिल करने के लिए 8 बोरी गैर मयारी खाद की जरूरत पड़ती है। इसके अलावा गन्ने वाले किसानों के लिए मशीनरी और आलात भी इतने ही अहम हैं। इस हवाले से हमने किसानों से बातचीत की। ਕਿ ਜਿੰਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਕਮਾਦ ਨੂੰ ਸਹੀ ਮਿੱਟੀ ਲਗਾ ਲਈਏ। ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਅੱਗੇ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਮਸ਼ੀਨਰੀਆਂ ਚੱਲ ਰਹੀਆਂ ਆਣਗੀਆਂ, ਇਹ ਇਤਨੀਆਂ ਹੱਲਾਂ ਮਤਲਬ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਆਣਗੀਆਂ, ਜਦੋਂ ਕਿ ਟਰੈਕਟਰ ਨਾਲ ਕਮਾਦ ਨੂੰ ਮਿੱਟੀ ਲਾਈ ਗਈ, ਹੱਲਾਂ ਥੱਲੇ ਕਮਾਦ ਨੂੰ ਮੋਢ ਨੂੰ ਪੈ ਕੇ ਕਮਾਦ ਪੱਟ ਛੱਡਦੀਆਂ ਨੇ। ਜਿਹੜੇ ਬਾਕੀ ਸਾਈਡਾਂ ਤੇ ਅੱਗੇ ਟਰੈਕਟਰ ਹੀ ਘੁੰਮਦਾ, ਉਹ ਸਾਈਡਾਂ ਵਾਲੇ ਵੀ ਮਤਲਬ ਕਿ 3 ਕਰਮ ਦਾ ਮੱਥਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਉਧਰੋਂ ਵੀ ਤੇ ਉਧਰੋਂ ਵੀ, ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਪੱਟਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਬਾਕੀ ਵਿੱਚੋਂ ਵੀ ਕਾਫੀ ਕਮਾਦ ਪੱਟਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਇਹ ਮਸਲਾ ਹੱਲ ਹੋ ਜਾਏ ਕਿ ਸਾਈਡਾਂ ਤੋਂ ਇਹ ਜਿਹੜਾ ਕਮਾਦ ਪਟੀਨ ਵਾਲਾ ਕੋਈ ਐਸੀ ਮਸ਼ੀਨਰੀ ਆ ਜਾਏ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਸਾਈਡਾਂ ਤੋਂ ਕਮਾਦ ਵੀ ਨਾ ਪਟੀਵੇ, ਵਿੱਚੋਂ ਨਾ ਪਟੀਵੇ, ਕਿ ਸਹੀ ਮਿੱਟੀ ਲਾਈ ਜਾਵੇ, ਵੀ ਪੂਰੀ ਮਿੱਟੀ ਲੱਗ ਜਾਏ ਤਾਂ ਕਮਾਦ ਡਿੱਗਦਾ ਨਹੀਂ। ਜਦੋਂ ਕਮਾਦ ਡਿੱਗੇਗਾ ਨਹੀਂ, ਉਦੋਂ ਉਹਦਾ ਵਜ਼ਨ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਏਗਾ। ਇੱਥੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਮਹਿੰਗੀਆਂ ਨੇ ਔਰ ਇੰਨੇ ਹਾਈ ਰੇਟ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ ਕਿ ਆਮ ਛੋਟਾ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਅਫੋਰਡ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ। ਅਸੀਂ ਸਾਡੀ ਤਾਂ ਖਾਸ਼ ਹੈ ਮੌਜੂਦਾ ਹਕੂਮਤ ਅੱਗੇ ਵੀ ਔਰ ਚਾਹਣਾ ਅੱਗੇ ਵੀ ਕਿ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਅੱਛੀ ਮਸ਼ੀਨਰੀ ਮੁਤਾਰਫ ਕਰਾਈ ਜਾਏ, ਜਿਹੜੀ ਸਸਤੀ ਵੀ ਹੋਵੇ ਤੇ ਕੰਮ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਕਰੇ। ਮੁਖਤਲਿਫ ਦੋਸਤ ਆਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਮੀਟਿੰਗਾਂ ਕਰਨ ਕੇ ਬੀਜ ਦੇ ਹਵਾਲੇ ਨਾਲ ਵੀ। ਅਸੀਂ ਵੀ ਸਾਡੀ ਵੀ ਡਿਮਾਂਡ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰਾਂ ਦੀ ਕਿ ਕੋਈ ਨਵਾਂ ਬੀਜ ਆਏ, ਕੋਈ ਚਾਹਣਾ ਸਪੋਰਟ ਕਰੇ, ਸਾਨੂੰ ਬੀਜ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੁਤਾਰਫ ਕਰਾ ਦੇਵੇ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰਾਂ ਨੂੰ ਕਿ ਅਸੀਂ ਲਾ ਕੇ ਵੇਖੀਏ ਜੋ ਸਾਬਕਾ ਬੀਜ ਨੇ ਰਾਉਂਡ ਅਬਾਊਟ 1000 ਦੇ ਰਹੀਏ। ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਅੱਛਾ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਹੈ, ਜ਼ਿਆਦਾ ਕੇਅਰ ਕਰ ਲੈਂਦਾ, ਉਹਦਾ 1200 ਵੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਨਹੀਂ ਤਾਂ ਔਸਤਨ ਅਗਰ ਪੂਰੇ ਇਲਾਕੇ ਦੀ ਵੇਖੀ ਜਾਵੇ, ਕੈਲਕੂਲੇਟ ਕੀਤੀ जाए तो तकरीबन 1000 ਦੇ ਰਾਉਂਡ ਅਬਾਊਟ रहता है। इसके अलावा हुसैन ने रिपोर्टर को बताया कि उन्हें गन्ने की फरोख्त के अमल में सुस्त फंड की वसूली का मसला भी दरपेश है। ਮੁਸ਼ਕਿਲ ਉਹਦੇ ਜੇ ਸਿਰਫ ਪੈਸੇ ਦੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਆ ਰਹੀ ਹੈਗੀ ਕਿ ਮਿਲਣਾ ਸਹੀ ਰੂਟੀਨ ਨਾਲ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹੀਆਂ। ਠੇਕੇਦਾਰਾਂ ਦੇ ਥਰੂ ਪੈਸੇ ਲੈਣੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਕੋਈ ਕਾਟ ਪੈ ਜਾਂਦੇ ਜਦੋਂ ਚੈੱਕਰ ਤੇ ਆ ਕੇ। ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਮਜਬੂਰਨ ਅਸੀਂ ਹੁਣ ਛੇਤੀ ਕੱਢੀ ਜਾਂਦੇ ਆਂਗੇ ਕਿ ਕਮਾਦ ਸਾਡ ਲੋ ਪਿੱਛੇ ਆ ਕੇ ਮਿਲਣਾ ਪੈਸੇ ਦਿੰਦੀਆਂ ਨਹੀਂ, ਡੱਕ ਲੈਂਦੀਆਂ ਆਣਗੀਆਂ। ਸਾਡੀ ਇਹ ਮਜਬੂਰੀ ਬਣ ਜਾਂਦੀ ਕਿ ਮਿਲਣਾ ਵਾਲੇ ਪੈਸੇ। ਹੁਣ ਪਹਿਲੇ ਜਿਹਦੇ ਦਿਨ ਅਸੀਂ ਟੱਕ ਲਾਇਆ, ਇੱਥੇ ਮਿਲਣਾ ਦਾ ਮਾਲਕ ਆਇਆ ਹੈਗਾ, ਮਾਲਕ ਹੈ ਜਾਂ ਕਿ ਉਹਨੂੰ ਆਂਦਾ ਸੀ ਕੋਈ ਮਿਲ ਦਾ ਹੈਗਾ ਮੈਨੇਜਰ ਆਂਗਾ, ਤੇ ਅਸੀਂ ਬੈਂਕਾਂ ਦੇ ਤੁਹਾਡੇ ਅਕਾਊਂਟ ਖੁੱਲਣਗੇ, ਤੁਹਾਡੇ ਪੈਸੇ ਉੱਧਰ ਆ ਜਾਣਗੇ ਤੀਸਰੇ ਦਿਨ। ਹੁਣ ਤੀਸਰੇ ਦਿਨ ਅੱਜ ਅਸੀਂ ਮਾਲਕਾਂ ਕੋਲ ਪੈਸੇ ਮੰਗੇ ਕਿ ਸਾਨੂੰ ਲੇਬਰ ਦੇ ਪੈਸੇ ਦੇ ਦੇਵੋ। ਉਹ ਆਂਦੇ ਨੇ ਕਿ ਸਾਡੇ ਪੈਸੇ ਉਹਨਾਂ 15 ਦਿਨਾਂ ਤੱਕ ਕਰ ਦਿੱਤੇ ਨੇ, ਤੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੁਣ ਅੱਗੇ ਇਸ ਤੋਂ ਵੀ ਅੱਗੇ ਮਜ਼ੀਦ ਕੀ ਕਰਨਗੇ। ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਉਹਨਾਂ 3 ਦਿਨਾਂ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ, ਅੱਜ ਹੁਣ 15 ਦਿਨਾਂ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਏ ਨੇ ਕਿ 15ਵੇਂ ਦਿਨ ਅਸੀਂ ਪੈਸੇ ਦਿਆ ਕਰਾਂਗੇ। ਤੇ ਬਸ ਪੈਸੇ ਦੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਆ ਰਹੀ ਹੈਗੀ। ਅਗਰ ਪੈਸੇ ਨਗਦ ਮਿਲ ਜਾਣ ਤੇ ਠੇਕੇਦਾਰਾਂ ਦੇ ਥਰੂ ਨਾ ਮਿਲਣ
ਮਤਲਬ ਖੁਦ ਮਿਲ ਨਗਦ ਪੈਸੇ ਦੇਵੇ ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਉੱਤੇ ਬਿਹਤਰ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈਗੀ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਖਰਚਾ ਮਿਲ ਜਾਏ, ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਸਹੀ ਪੈਸੇ ਦੇ ਦਈਏ, ਸਾਡਾ ਮਜ਼ਦੂਰ ਸਹੀ रूटीन ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਨਗੇ। गन्ने की अफजाइश के लिए दर्जा हरारत और नमी इंतहाई अहम होती है और काश्त की आला तकनीक दरकार होती है। चीन में गन्ने की काश्त की सूरत हाल के मुकाबले में पाकिस्तान के लिए ये ज़रूरी है कि मशीनी ऑपरेशन को फ़ाल तौर पर फ़रोग़ दिया जाए, मुनासिब इक़साम का इंतखाब किया जाए और 2 साला जड़ों को बरकरार रखा जाए। उम्मीद है कि मुस्तकबिल में चीन और पाकिस्तान के माबैन मशीनरी और आलात, बेहतर इक़साम के इंतखाब और खाद के इंतखाब के मामले में तावन की वसी गुंजाइश होगी। और इसलिए तो चीन से तो शायद पहले नौ टेक्नोलॉजी हम तो शेयर करेंगे और इसके साथ साथ वो तो नए बेहतर बीज तो शायद चीन से खरीद सकेंगे। नाज़रीन, इस पर मज़ीद बात करने के लिए हमारे साथ पाकिस्तान से बराह रास्त मौजूद हैं पाकिस्तान शुगर मिल्स एसोसिएशन पंजाब के चेयरमैन जनाब ज़ाका अशरफ साहब। तो ये ऑटोमेशन बहुत ही जदीद तरीका है और मैं इसके हामी हूँ। मैं तो खुद अपनी मिल में, मेरी भी शुगर मिल है, तो मैं तो खुद सोच रहा हूँ कि फार्मर्स को ये सर्विसेज दी जाएं कि उसकी हम एक कॉस्ट जो होती है वो दुनिया सारी कर रही है, उसकी कॉस्ट चार्ज कर ले और फार्मर को फैसिलिटेट करे कि उसका गन्ना खेत में लगे और खेत से काटे मिल पे पहुंचा दे, फार्मर अपनी फील्ड में काम करे, उसको मिल पे भी ना जाना पड़े और पैसे उसके बैंक अकाउंट्स में आ जाए। तो ये मेरा तो एक है और मैं सोच रहा हूँ कि मैं चाइना के साथ मिलकर इस चीज़ में आगे बढ़ूँ और चाइनीज टेक्नोलॉजी में से अगर कोलैबोरेट करें तो आई एम ऑल्सो रेडी टू मूव फॉरवर्ड। और जब एक दफ़ा चलेगा तो सब लोग उसको कॉपी करके और भी लोग आ जाएंगे और चाइना की इस टेक्नोलॉजी और इस मशीनरी और मैकेनाइजेशन से पाकिस्तान बेपनाह फ़ायदा उठा सकता है। नाज़रीन, आज हम आपको एक ऐसे शख्स से मुतारुफ करवाएंगे जो जिम में शहद की मक्खियाँ पालने के कारोबार से मुंसलिक हैं और इस वक्त ये कारोबार उनके लिए आमदन का बहुत अच्छा जरिया बन चुका है। पाकिस्तानी वज़ीर-ए-आज़म इमरान खान ने कहा है कि बड़े पैमाने पर दरख्त लगाने से मुल्क में जंगलात का अहाता बढ़ेगा और शहद पैदा करने की मुहिम से मुकामी लोगों को फ़ायदा होगा जो शहद की पैदावार और उसकी बरामद के अमल में मुलाजमत हासिल करेंगे। वज़ीर-ए-आज़म ऑफिस के मुताबिक शहद की सालाना पैदावार 7,500 टन से बढ़कर 70,000 टन मुतवक्को है। दुनिया भर में शहद की मक्खियाँ पालने के एक सरकर्दा मुल्क की हैसियत से 2019 में चीन की शहद की पैदावार दुनिया की कुल पैदावार का 24.13% थी। चीन को पौधे लगाने की तकनीक और आला मयार के शहद की मसनूआत की तैयारी के हवाले से बहुत तजर्बा है। शहद की मक्खियाँ पालने से माहौल को कोई नुकसान नहीं पहुँचता, बल्कि ये काम माहौल को बेहतर बनाता है। अगर फसलों पर ज़रूरत से ज़्यादा कीड़े मार अद्वियात का इस्तेमाल किया जाए तो शहद की मक्खियों की मौत वाक़ई हो सकती है। लिहाजा कीड़े मार अद्वियात इस्तेमाल न करने वाले फलों और सब्जियों के काश्तकारों की हौसला अफजाई की जाती है। इसके अलावा शहद की मक्खियों के जरिए लगाए हुए नेक्टर पौधे बेहतर तौर पर बढ़ते हैं। जहाँ तक रसदार पौधों की शजरकारी की तकनीक का ताल्लुक है, लीदिंग शॉन ने कहा कि शहद की पैदावार का ताल्लुक रसदार पौधों के पैमाने से है। मई के आसपास मरकजी रसदार पौधा ब्लैक लोकस्ट और बीजिंग के मियोन जिला में 30 जुलाई के वस्त से वांटेक्स नेगुंदू है। शहद की मक्खियों के उड़ने का कतर 3 किलोमीटर तक होता है। अगर 3 किलोमीटर के अंदर रसदार पौधों की कसरत हो तो पैदावार ज्यादा होगी। जब 66.7 हेक्टेयर से जायद रकबे पर रसदार पौधे होंगे तो शहद की मक्खियों की 2 या 300 कॉलोनियां जमा करने आएंगी। अक़वाम मुत्तहिदा की फूड एंड एग्रीकल्चर ऑर्गेनाइजेशन के मुताबिक 2019 में पाकिस्तानी शहद की मक्खियों ने औसतन 11.7 किलोग्राम शहद तैयार किया, जबकि आलमी औसत 20.6 किलोग्राम है। लिहाजा पाकिस्तान में अभी भी शहद की तैयारी के वसी इम्कानात मौजूद हैं। चूँकि मयारी शहद आला सतह की शहद की मक्खियाँ पालने वाले तैयार करते हैं, इसलिए उन्हें शहद की मक्खियाँ पालने की जदीद तकनीक में महारत हासिल करनी चाहिए। हम मल्टी केस छतों में मक्खियाँ पालते हैं। अगरचे शहद को ज़ख़ीरा करने वाला हिस्सा भरा हुआ होता है, पानी का मवाद कम नहीं होता। हमने शहद के ऊपरी हिस्से और निचले हिस्से पर खाली जगह छोड़ दी है ताकि शहद से पानी बुखारात बनकर निकलने में मदद हो सके। ये तकनीक
چین میں بہت کارآمد ہے اور صارفین اسے تسلیم کرتے ہیں۔ شہد کی مکھیاں پالنے کے انتظام کے معاملے میں لی دنگ چون نے کہا کہ یہ کوآپریٹو مکھیوں کے مالکان کو معیاری پیداوار کی تربیت فراہم کرتا ہے۔ تربیتی کورس میں افزائش، ٹیکنالوجی، مکھی کی دوائیوں کی سلامتی اور مکھی کا پولن شامل ہے۔ پہلے سال میں وہ مکھیوں کے پالنے کے بنیادی علم میں مہارت حاصل کر سکتے ہیں۔ دوسرے سال میں وہ مکھیوں کی حفاظت، علاج اور تولیدی تکنیک میں مہارت حاصل کر سکتے ہیں۔ تیسرے سال میں وہ شہد کی مکھیوں سے متعلق تمام تکنیکوں میں مہارت حاصل کر سکتے ہیں۔ پچھلے 16 سالوں میں کوآپریٹو کے ممبران 34 گھرانوں سے 571 گھرانوں تک بڑھ چکے ہیں، جس کی سالانہ پیداوار 2000 ٹن سے زیادہ شہد ہے اور اس کی پیداوار کی قیمت 60 ملین یوان ہے۔ کوآپریٹو میں شامل ہونے والے مکھیوں کے مالکان ان لوگوں سے 20% زیادہ کماتے ہیں جو کوآپریٹو موڈ میں شامل نہیں ہوتے۔ کوآپریٹو تھوک خریداری کے ذریعے پیداواری سامان کی قیمت کم ہو سکتی ہے۔ کوآپریٹو شہد، رائل جیلی اور دیگر مصنوعات شہد کی مکھیاں پالنے والوں سے اس کی قیمت پر دوبارہ خرید سکتا ہے جو تولید، پروسیسنگ اور فروخت کے لیے مارکیٹ کی قیمت سے کم نہیں ہے۔ دوسری آمدن وہ منافع ہے جو کوآپریٹو کو شہد بیچ کر اور شیئرز کی خریداری سے کمایا جاتا ہے۔ مکھیاں بیمار بھی ہو سکتی ہیں، لیکن شہد کی مکھی کے لیے دوا خریدنا مشکل ہے۔ ماضی میں یہ بنیادی طور پر بذریعہ ڈاک بھیجی جاتی تھی۔ شہد کی مکھی کی بیماری کا پتہ لگنے کے بعد دوا کے لیے رقم کی ادائیگی اور اسے بھیجنے میں 7 یا 8 دن لگتے تھے۔ جب دوا پہنچتی تو شہد کی مکھیاں مر چکی ہوتی۔ کوآپریٹو موڈ کے ذریعے ہم ہر سال مکھیوں کی بیماریوں کے لیے عام دوائیں خرید سکتے ہیں اور مکھیاں پالنے والے ضرورت پڑنے پر انہیں کسی بھی وقت خرید سکتے ہیں۔ شہد کی مصنوعات کے ریٹرن ریٹ کی شرح کے حوالے سے لی دن چون نے کہا کہ سب سے زیادہ فروخت ہونے والی مصنوعات تو ٹیکس، شہد اور رائل جیلی ہیں اور منافع کا مارجن نسبتاً زیادہ ہے۔ چین کی آبادی 1.4 بلین ہے، جبکہ اس وقت رائل جیلی کھانے والے لوگوں کی تعداد 20% تک بھی نہیں۔ اگر یہ 60% تک ہو جائے تو پھر مارکیٹ میں بہت بڑی گنجائش موجود ہے۔ لی دنگ شون کے مطابق 2020 میں ہی ایکالوجیکل سائنس میوزیم تعمیر کیا گیا ہے۔ چائنا میون وٹیکس ہانی ٹورزم فیسٹیول 2021 میں منعقد ہوگا۔ پوری دنیا کے لوگوں کو میون میں تیار شدہ شہد چکھنے کے لیے مدعو کیا جائے گا۔ جب اس بارے میں بات کرتے ہوئے کہا کہ کیا مکھیوں کی حفاظت کی تکنیک اور تربیتی کورسز کو پاکستان تک بڑھایا جا سکتا ہے، تو انہوں نے کہا کہ اسمارٹ رسک مینجمنٹ پلیٹ فارم اور پروڈکشن اینڈ پروسیسنگ ٹیکنالوجی کو پاکستان منتقل کیا جا سکتا ہے اور وہ اس شعبے میں تعاون کے منتظر ہیں۔ تو آپ کے خیال میں شہد کے سلسلے میں چائنا اور پاکستان کیسے ایک دوسرے سے تعاون کر سکتے ہیں؟ اچھا، تو پہلے دونوں ملک وہ دو بڑی آبادی کے ممالک ہیں۔ یہ تو شہد کی پیداوار کے لیے وہ دو سب سے بنیادی شرط ہے، اور اسی لیے اگر تو تعاون کریں گے، چین میں شاید چین کی صنعتی شکل سے سیکھیں گے پاکستان اس طرح میں، یعنی جو کیسے وہ پروڈکشن چین وہ تو بنائیں گے، تو پھر تو اللہ کوالٹی وہ تو ضروری ہے، لیکن تو کچھ مصنوعات کے بنانے میں تو زیادہ سوچیں، کیونکہ تو چین میں مختلف لوگوں کے وہ تو مختلف صارفین کی عادت مختلف ہے، اس لیے تو پہلے سروے کی ضرورت ہے مارکیٹ میں داخل ہونے سے پہلے۔ ہمیں پتا ہے کہ پاکستان کا جنگلی بیری کا شہد سب سے مشہور ہے، تو چینی شہد کے مقابلے میں اس کے کیا فوائد ہیں اور اس طرح کے شہد کو کیسے چینی مارکیٹ میں متعارف کروایا جا سکے؟ اچھا، وہ تو پہلے تو چین میں وہ تو شہد بہت زیادہ ہے، بہت، کیونکہ تو چینی لوگ یہاں تو شہد پینے کی روایت رکھتے ہیں، ان کو تو شہد بہت پسند ہے۔ اس کے مقابلے میں تو شاید پاکستان میں وہ تو پیدا ہونے وہ شہد ہے وہ تو زیادہ پیور ہے، اس میں تو چینی شوگر تو شاید نسبتاً کم ہے، وہ تو قدرتی کے لحاظ سے اچھی بات ہے۔ اگر وہ چین کے مارکیٹ میں داخل ہونے چاہتے ہیں تو اس پر شاید توجہ ہونی چاہیے، کیونکہ چین میں جیسے میں نے کہا یہاں تو شہد کی برانڈز بہت زیادہ ہے اور ساری دنیا سے مختلف ملکوں سے
दरामद शहद भी ज़्यादा है, इसलिए अगर पाकिस्तान तो एक नए ब्रांड की हैसियत के साथ चीन के मार्केट में दाखिल होगा तो वो तो अपनी हैसियत बरकरार रखने की ज़रूरत है। वो तो हाई क्वालिटी का या ज़्यादा प्योर है, वो तो इसके साथ साथ वो ब्रांड रखने के लिए ज़्यादा कोशिशें करेंगे, ज़्यादा इकदाम करेंगे, उठाएंगे। नाजरीन, पाक चाइना एक्सप्रेस देखने का बहुत शुक्रिया। आइंदा इतवार के रोज़ शाम 6:30 बजे आपसे फिर मुलाकात होगी। तब तक के लिए खुदा हाफिज।